राकेश भाई, संदीप राजनीति तमकुही राज कुशीनगर। जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। इससे विकास होई केकरा प्रयास होई सब लोग है कहता, सब लोग है कहता। कैसे विकास होई केकरा प्रयास होई सब लोग है कहता। टूटल बनली हो गौवा के गली हो दिक्कत भइल रहता। के बाट चहेता निमन नेता लावे के बाहो। इमली पे मोहर ला गावे के बहो फिर से राकेश भाई जैसा हो, जितावे के बहो ये चाची। इमली पे मोहर ला गावे के बहो फिर से राकेश भाई जैसा हो, जितावे के बहो। हमारा प्रधान कैसा हो, राकेश भाई जैसा हो, हमारा प्रधान कैसा हो, राकेश भाई जैसा हो। संदीप राजनीति तमकुही राज कुशीनगर। इसलिए सफर जारी है ग्राम सभा गाजीपुर से ग्राम प्रधान पद के उम्मीदवार भाई राकेश गुप्ता जी। भाई राकेश गुप्ता जी नहीं के हालानु बा, पूरा जानत टोला मुहालानु बा। सबके विश्वास होई हो, गाँव के विकास होई हो। हर गौवा में नहीं के हालानु बा, पूरा जानत टोला मुहालानु बा। चाहे सब गायब के साथ हाथ मिलावे के बाहो। इमली पे मोहर ला गावे के बहो अब किर राकेश भाई जैसा हो, जितावे के बहो ये चाचा। इमली पे मोहर ला गावे के बहो अब किर राकेश भाई जैसा हो। जितावे के बहो। क्षेत्र की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, क्षेत्र की जनता जिंदाबाद जिंदाबाद। संदीप राजनीति तमकुही राज कुशीनगर। जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, राकेश गुप्ता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। लोगन के चाही समर्थन जी, करे के बमौका परिवर्तन जी, करे के बमौका परिवर्तन जी। नेका इंसान हमें हो, युवावन के शान हमें हो। आप लोगन के चाही समर्थन जी, करे के बमौका परिवर्तन जी। मिलजुल के हम सब संग उमंग ले आवे के बाहो। इमली पे मोहर ला गावे के बहो अब किर राकेश